हमें कोनी पेल के बातां ही को रहे हैं, हमें तो बूढ़ा हुआ पे यूं है, देखो बरोबर काम को करतो नहीं। हमें ये बात कई ठा कदो की हमें पांतरो पड़्यो। हाँ, तो ये तो 22 री बात है, हमें याद आई। 22 रे महीना देखो सरकार रो ऑर्डर आयो के गोमो गोम एक हिरपच हुई। हमें मैं हेंग होच में पड़्या भाई, हिरपच की चीज है, कोई भाई राखा है, खाए बो जाए, तो ध्यान कोनी। जाए कलेक्टर रे पेश हुआ, जाए पूछ्यो भाई, मैं पूछ्यो कोई महीन है, कोई जनार है, की चीज हिरपच? तो बापड़े कलेक्टर कह्यो के गांव में एक आदमी हुई जिको मुखियो बणे, ओ गांव वाळा री सेवा करसी। अब देख तू। तो गांव वाळा जिको उन्हें जिकारा दे हैं, बाखोटा को यहाँ बे तो छोंग आळो गयो तो नमस्कार करसी, यहाँ नमस्कार। अब वो हूँ थाने जान दे प्रेम रे भूखो। बात तो सही है। हूँ वोटां में खड़ो हूँ, पो हूँ जीत्यो। जीत्यो न पेल के मैं यार की सेवा करी? क्या? गांव वाळा रे जिको पाँव उड़े थे, हैं, गोर एक आर दी खड़क, खड़क, खड़क। मैं थारे काकी रे गळे री निंबोली हती, बेचे पीन बिहरा कटा होण्या। पछे ओ बिह चोपड़ी बापड़ा री पाछे हुई। बैगन। पछे दीकरा करता करता हेंग मैं कोटी आता, पखाला ले आता के मोंजी पखाल फाटी पीन नुई पखाल दियो। पछे मैं हेंगो रे पखाला नुए करे। खाओ माँ कसम। हम मोंजा गाबर में थे मनो कोन जिको। तीहो माथे पांच पांच कारे लागोड़े थे। मनख ओड़ा ठाता न खेतर में हूँ ओड़ा वाळा गाबा ले आए, हूँ पेर तो एड़ा मोंजा हाल हुआ था। खोंडे जो कोई मोंगे ले आए चा करता। एक दिन लाखो आयो मैं कोटे के मोंजा घरे दोणा कोनी। थे मनो कोन मैं मोंजा राला बेचे पेन। ईर बे बोरे नोखी दीने। एड़ा मोंजा हाल हुआ। माथे जो कोई राखड़ी पूनम आई। बैगन। राखड़ी पूनम आई तो हात आठ ढोणियो रे जो को मोंजे बेनो आए, जो को मोंजे राखड़े बोंदे एत में करे। गळे में बोंदन लागे। मैं हाथा जोड़ी करी, मैं के बायो हाल होण करो मैं। मैं कोटे है काई कोनी। हाँ, घर में ठो पड़्या है, जो ले जाओ तो ध्यान कोनी। ओ बापड़े ठो ही जो को मोंजे ले पे गया। पछे आऊ मोंजे 5 बरे पूरा बो हिरपचाई रा। धूड़ हिरपचाई रा। माथे बीर को जो को मनख हेंग जो क्या भाई बात है खड़ा हुआ। पछे हूँ डागेर में नीचो करियो तो दादी में जो को डागो फेर गयो तो कड़ियो में हूँ लूदो पुओ। ली डाले आडी में लारी भागो पो। पछे मैं पाछो खड़ो को होई जो नी।